आज सम्मा में पहुंच गेलियो मेन रोड के मॉम्स किचन में जागरण अखबार के टीम के साथ। हमरे पीछे पीछे मुकेश पांडे जी भी आ गेलथिन, लगले मनमोहन कृष्ण जी भी आ गेलथिन। खूब भीड़ भाड़ हलो, बावजूद मनमोहन कृष्ण जी जल्दी से ऑर्डर दिलखू तो एकदम मन भावन और लजीज रेसिपी आ गलो। राजेश जी सर्व कर रहलथिन है सबके। आ देहाती में तो परसना होबो है ना, परस रहलथिन है। परसनमा हाँ, बढ़िया से तो लेके स्वाद बढ़ जा है ना। परस रही है, लेकिन खैया जी इधर हाथ से प्यार से खैया। अच्छा, अब ठीक चल बउआ। राजेश जी के परोसते ही सब एकदम स्टार्टर पर टूट पड़लखिन। अशोक जी देखो, विनय जी हथिन, मनमोहन कृष्ण जी हथिन, हमर प्रभारी विनय पांडे जी। आ भला हम कैसे, हम भी मजा से खैलिए। किचन के की खासियत है, बताओ। एक सबसे बड़ा खासियत है को ना कि यहाँ कोई मुर्गा मछली ये सब नहीं मिला, एकदम शुद्ध शाकाहारी है कोई। ये शाकाहारी परिवार के अखन बहुत सा जैन परिवार, मारवाड़ी परिवार, ये सबके पहला फेवरेट जगह है कोई मॉम्स किचन। आ एकर शुरुआत में एगो बड़ी बढ़िया कहानी, एकर शुरुआत कैसे होले? ये सब बड़ी संघर्ष से ये लोग आगे बढ़ल। ये जे हलखिन, इनकर मालिक जे चलावा हखिन, वो वहाँ तमिलनाडु चेन्नई में काम कर हलखिन। जैसे इधर हको ना तुहर प्रमोद वाला, हल्दीराम सब वाला, और सही उधर साउथ में आनंद भवन करके मिठाई के दुकान चले, तो है ये सब काम कर रहा। तो बड़ी अच्छी बात है भाई कि नवादा में बताओ हल्दीराम के टक्कर में है। हाँ, वो वहाँ वहाँ काम करल ना, कोरोना कालवा में जो है सब भागले वहाँ छोड़ छोड़ के, तो यहाँ अलखिन तो यहाँ अपना बैठ करके सब काम उम करे लगल। आ रेटवो लगे ज्यादा नहीं है, मतलब कम ही है। ये सब साधारण मतलब मध्यम वर्गीय परिवार के लिए बढ़िया बढ़िया जगह है। चलो, बहुत बहुत धन्यवाद। हम सबके भी लैलो यहाँ। स्वाद तो बहुत अच्छा लगलो। एगो खैलो है ना? हाँ, एगो खैलियो। दुआरे देखो आ लगो पनीर उनीर है ना। अभी मशरूम तो तैयार हो हाँ, रहे हैं। मशरूम बर्गर और की की बना रहे खिलेबो हैं। जो तू सब जानो। होटल के आधा काम तो मनमोहने जी कर रहा तू ने, तो पैसा तो कुछ कम लेती। यहाँ बर्गर भी देखो आ गलो। साथी संग रखेंगे। बड़ा बाघ वाला मुंह फाड़ लगे। जब तक खाए नहीं आबो खा। जागरण टीम के सब लोग जे भी आलथिन, सब लोग एकदम बर्गर के चटपटा स्वाद के आनंद लेलथिन।